विघ्नं च ददतं विश्वक्षीणं समाक्षये। गोविंद गोविंद गोविंद। अद्य श्री भगवतो महापुरुषस्य आद्य ब्रह्मणा विजय प्राप्ते श्वेतवरः कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बोद्भीवे भट्टवर्षे भट्टखण्डे मेरोः अश्विन्नवर्तमाने व्यवहारके चान्द्रमानेन प्रभवादि सत्यसंवत्सराणां मध्ये श्री क्रोधे नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्रमासे शुक्लपक्षे कृष्णपक्षे त्रयोदश्यायां वासरः वासरस्तु इंदुवासरस्तायां शुभनक्षत्र श्रेवती नक्षत्रयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायां शां शुभतिथौ श्री भगवताज्ञाया भगवत कैंकर्य रूपम श्रीमद्नारायण प्रेच्छतं श्री भोग श्रीनिवास समेत श्री पद्मावती दिव्य श्री चरणारविंदयोः राजराष्ट्र अवृज्यतं लोकक्षेमावृज्यतं सर्वेषां महाजनानां क्षेम श्रीरवीण विजयारोग्याष्ट ऐश्वर्यावृज्यतं धर्मात्तकाम मोक्ष चतुर्विलबलपुरुषार्थजिज्यतं इष्टकाम्यात्तजिज्यतं मनोवाञ्छदाफलपूर्णफलसिज्यतं राजद्वारे सर्वकार्यानुकूलसिज्यतं श्रीपद्मावती परिपूर्णकटाक्षसिज्यतं श्रीपद्मावती दिव्यश्री चरणारविन्दयोः प्रातःकाल कल्याणोत्सवांग आचार्यमुखेन कारयिष्ये। ओम नमो भगवत्यै तेजप्रकाशिन्यै नमो नमः। శుభోదయం. చక్కని శ్రీ క్రోధీనామ సంవత్సరం ఉత్తరాయణం వసంత ఋతు కృష్ణపక్షం త్రయోదశి తిథిపూర్వకంగా సాగుతున్నటువంటి చక్కని సోమవారం నాడు తిరుచుకనూరు మహాసామ్రాజ్ఞి మంత్రనాయిక అయినటువంటి పద్మావతీదేవి అదిగో స్వామి సప్తగిరి సుందరుడు అందమైన వరుడుగా సన్నద్ధమై తమ నిత్య తిరు కళ్యాణోత్సవ విశేషంలో అమ్మవారి హస్తపద్మాన్ని అందుకోవడానికి సన్నద్ధమవుతున్నటువంటి శుభవేళ అమ్మవారు చిరునవ్వులతో సమస్త భక్తులను కూడా చక్కగా ఆశీర్వదించి అనుగ్రహిస్తూ స్వర్ణ సింహాసనస్థురాలై అదిగో తమ నిత్య తిరు కళ్యాణాన్ని నిర్వహించుకుంటూ ఉన్నారు. అకార బ్రహ్మరూపేణ ఓంకారం విష్ణుమవ్యయం సిద్ధిలక్ష్మి పరాలక్ష్మి లక్ష్యలక్ష్మి నమోస్తుతే. ఆకార బ్రహ్మరూపేణ అమ్మవారిని గట్టిగా గన పట్టుకుంటే బ్రహ్మస్వరూపమే అమ్మవారు. బ్రహ్మము అంటే బృహత్వాత్ బ్రహ్మ అని. దేశము కాలము వస్తువులు అనేటువంటి అన్ని త్రిపుటులతో కలిసి ఎవరైతే ప్రకాశవంతంగా ఉంటున్నారో, అన్నిటికీ ఆధారంగా ఎవరైతే నిలబడ్డారో, అలా నిలబడినటువంటి పరమాత్మలో ఉన్నటువంటి ఒక భాగమే అమ్మవారు. అమ్మవారు అయ్యవారే, అయ్యవారు అమ్మవారే. అందుకనే సగుణ రూపంలోకి వచ్చినప్పుడు కూడా బ్రహ్మోత్సవాది విశేషాలలో ఇద్దరి యొక్క వాహనాలు కానీ ఇద్దరి యొక్క సేవలు కానీ ఒకే రకంగా ఉంటాయి. సగుణ రూపంలో నిర్గుణ రూపంగా ఉన్నప్పుడు శక్తి రూపంగా ఆమె, శక్తిమంతుడుగా ఆయన పరమాత్మ ఉంటున్నాడు. పరమాత్మ యొక్క వ్యాప్తి పరమాత్మ ఆక్రమిస్తున్నాడు. పరమాత్మ ఎక్కడ దేనిని ఆక్రమిస్తున్నాడు? తన శక్తిని తాను ఆక్రమిస్తున్నాడు.
ఆ శక్తే అమ్మవారు. ఆ శక్తి సద్రూపంగా ఉంటుంది. బయటికి కనబడకుండా అవ్యక్తంగా ఉన్నప్పుడు నిరాకారం, నిర్గుణం. శక్తి కూడా ఎప్పుడూ నిర్గుణము, నిరాకారమే. అది సాకారాన్ని ధరించినప్పుడే ప్రపంచ రూపంలో కనబడుతుంది. అంటే పరమాత్మే ప్రపంచ రూపంలో కనబడుతున్నాడు. అందుకనే ప్రపంచము అనేటువంటిది పరమాత్మ యొక్క వేషం. ఆ వేషమే, పరమాత్మ యొక్క వేషమే ప్రపంచ రూపంలో చూస్తున్నాం మనం. ఇదే శాస్త్రం చెబుతుంది. అటువంటి దివ్యమైనటువంటి ఆ పరమాత్మ యొక్క రూపమే బ్రహ్మ ఆకారం. అందుకనే బృహత్వాత్ బ్రహ్మ, విశాలమైన విశ్వాన్ని బ్రహ్మరూపంగా, పరమాత్మ రూపంగా దర్శించమని చెప్పేది సాధన పెద్దలు. కాబట్టి అటువంటి ఆ బ్రహ్మరూపంలో ఉన్నటువంటి అమ్మవారు అదిగో స్వీకరిస్తున్నారు. కళ్యాణం దర్శించి అనుగ్రహం పొందుదాం. గోవింద. పవమానస్వర్జనః పవిత్రేణ విచర్షణిః యః పోతా స పునాతు మా పునంతు మా దేవజనాః పునంతు మనబోధియా పునంతు విశ్వ ఆయవః జాతవేదః పవిత్రవత్ పవిత్రేణ పునాహి మా శుక్రేణ దేవదీద్యత్ అగ్నే క్రత్వా క్రతో గుమ్రను యత్తే పవిత్రమర్చిషి అగ్నే వితతమంతరా బ్రహ్మతేన పునీమహే ఉభాభ్యాం దేవసవితః పవిత్రేణ సవేన చ ఇదం బ్రహ్మ పునీమహే వైశ్వదేవీ పునతి దేవ్యాగాత్ యస్యై బహ్వీస్తనువో వీతపృష్ఠాః తయా మదంతః సధమాద్యేషు పయగ్స్యామపతయోరయీనాం వైశ్వానరో రశ్మిభిర్మా పునాతు వాతః ప్రాణేనే శిరోమయో భూః యావా పృథివీ పయసా పయోభిః ఋతావరీ యజ్ఞయేమా పునీతాం బృహద్భిः సవితస్త్రిభిः పరిశిష్టైర్దేవమన్మభిः అగ్నే దక్షైః పునాహి మాం येन देवा अपुनतां येनापो दिव्यङ्कषः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरध्येति ऋषिभिः सम्भृतगं रसं सर्वगं सपूतमश्नाति स्वदितं मातरिश्वना पावमानीर्यो अध्येति ऋषिभिः सम्भृतगं रसं तस्मै सरस्वती क्षीरगं सर्पिर्मधोदकं पावमाने स्वस्त्ययनेः सुदुघाहि पयस्वतेः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगं हितं पावमानेर्दिशन्तु नः इमं लोकमथो अमुं कामान् समर्थयन्तु नः देवीर्देवैः समाभृताः पावमाने स्वस्त्ययनेः सुदुघाहि घृतश्च्युतः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामगं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रः सुनीति सह मा पुनातु सोमः स्वस्त्या वरुणः समीच्या यमो राजा प्रवृणाभिः पुनातु मा जातवेदामोर्जयन्त्या पुनातु भूर्भुवः सुवः तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ओम शांति शांति शांति।
तस्मै देवाय हविषा विधेमा वयामग्रे दोष प्रजापतय त्वाजुष्टं रण्णा नेषते यो न सूर्यस्य महिमा यस्तेऽहं संवत्सरे महिमा संबभूवयस्ते आया अन्तरिक्षे महिमा संबभूव यस्ते दिवि सूर्ये महिमा संबभूव तस्मै जयमहिम्ने प्रजापतये स्वाहा देवेभ्यः तः प्राणतो निमिषतो माहित्वैकयद्राजा जगतो बभूव ययेष अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषाः विधेमा उपयामग्रे दोष प्रजापतय त्वाजुष्टं गृह्णाम्येषते योनिश्चन्द्रमास्ते महिमा यस्ते रात्रो संवत्सरे महिमा संबभूव यस्ते पृथिव्यामग्नौ महिमा संबभूव यस्ते नक्षत्रेषु चन्द्रमासि महिमा संबभूव तस्मै देवमहिम्ने प्रजापतये देवेभ्यः स्वाहा युञ्जन्ति प्रध्नमारुषं चरन्तं परेतस्तुषाः रोचं रोचना दिवे युञ्जन्त्यस्य गाम्याहरे विपक्षसारथे सोनाः धृवाहसा यद्वातो अप अगणे गण्प्रियामिन्द्रस्य दन्वम् तज्ञस्तोत्तरणेन पथा पुनरश्वमावर्तयासिनः वसावस्त्वाञ्जन्तु गायत्रेण छन्दसा रुद्रास्त्वाञ्जन्तु श्रेष्ठोभेन छन्दसा आदित्यास्त्वाञ्जन्तु जागतेन छन्दसा भोर्भुवः स्वर्लाजे छाचे यव्ये गव्ये एतदन्नामत्तदेवा एतदन्नामध्य प्रजापते कष्वेदेकाके चारदेकवस्विज्जायते पुनः यज्ञस्वेद्धिमस्य भेषजं किं वावपानं महते कास्वेदासेद्भोर्वचद्यः यज्ञस्वेदासेद् बृहद्वयाः कास्वेदासेत् पिलिप्पिला कास्वेदासेत् पिशङ्गिला यौरा आसेत् भोर्वचद्यराश्वा आसेत् बृहद्वयाः अवेरासेत् पिलिप्पिला रात्रेरासेत् पिशङ्गिला वायुष्ट्वा पचतेरवत्वसेदग्रेवश्चागेः न्यग्रोधश्चमसेषल्मलिर्वृद्ध्या एषस्य राध्यो वृषा पद्भ्यश्चतुर्भिरेदगन् ब्रह्मा कृष्णश्च नवदनमोऽग्नये सग्नशेतो रश्मिना रथः सग्नशेतो रश्मिना हयाः सग्नशेतो अप्सप्सुजा ब्रह्मा सोमा पुरोगमः स्वयं वा जग्गस्तन्वं कल्पयस्व स्वयं यजस्व स्वयं जोषस्व महिमा तेन्येन न सन्नशे न वा ओ ये तन्रेयसे नरेष्यसे देवां इदेषि अथिभिः सुगेभिः यत्रासद सुकृतो यत्र ते ययोस्तत्र त्वा देवः साविता दधातु अग्निः पशुरासेत्तेनायजन्दस एतल्लोकमजयद्यस्मिन्नग्निः कथे लोको भविष्यदिदञ्जेष्यसि पिबैता अपः वायुः पशुरासेत्तेनायजन्दस एतल्लोकमजयद्यस्मिन् वायो
सते लोको भविष्यति तञ्जेष्यसि पिबैता अपः सूर्यः पशुरासेत्येनाः यजन्दस एतल्लोकमजयद्यस्मिन् सूर्याः सते लोको भविष्यति तञ्जेष्यसि पिबैता अपः प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा अम्बे अम्बिकें बालिके नमानयति कश्चन प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा अम्बे अम्बिकें बालिके नमानयति कश्चन ससद्य स्वकस्वभद्रिकां कां पेलवासिने गणानां त्वा गणपतिज्ञ हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिज्ञ हवामहे निध्येनां त्वा निध्यपतिज्ञ हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधं ता उभौ चतुरः पदः सम्प्रसारयाव स्वर्गे लोके प्रोन्पाधां वृषा वाजेरेतो दधातु उत्सत्या अवगुदग्धेः समञ्चिञ्चारया वृषन् यस्त्रीणाञ्जेव भोजनः यकाशकोशकुन्तिकाहलगिति वञ्चते आगन्दिगभे पशोन् गल्गलेति धारका यकोशकुन्तक आहुलगिति वञ्चते यकोशकुन्तक आहलगिति वञ्चते विवक्षदैव ते मुखमध्वर्यो मानस्त्वमभिभाषथाः माता च ते पिता च ते गिरं वृक्षस्य रोहतः प्रतिलामेते ते पिता गभे मुष्टिमदग्शयत् माता च ते पिता च ते ग्रे वृक्षस्य क्रीलतः विवक्षदैव ते मुखं ब्रह्मण्मात्वं वद बहो ऊर्ध्वमेनामुच्छ्रापय गिरो भारज्ञहरन्निव अथास्यै मध्यमे धताग् शीते वाते पुनन्निव ऊर्ध्वमेनमुच्छ्रायतां गिरो भारज्ञहरन्निव अथास्य मध्यमे जतुषेते वाते पुनन्निव यदस्या अग्नाहुभेद्या क्रुधोस्थोलमुपातसते मुष्का यदस्या एजतो गोषफेशकुला एव यद्देवासो ललामगं प्रवेष्टेमि नमावेशः सग्नादेः दृश्यते नारे सत्यस्याक्षिभुवो यथा यद्धारिणोय वमत्तिन पुष्टं पशुमन्यते शूद्राय दर्यजारानपोषाय धनायति यद्धारिणोय वमत्तिन पुष्टं बहुमन्यते शूद्रोय दर्याय जारोनपोषमनो मन्यते अधिक्रावणाकारसञ्जष्टारश्वस्य वाजिनः स्वरभिनो मुखाः करत्रणायोग्यहितारिषत् गायत्रे तृष्टजगत्यनुष्टः पङ्क्त्या सह बृहद्वष्ण्यः ककुप्सोचे भैष्यम्यन्त्वा विपदायाश्चतुष्पदा त्रिपदायाश्च षट्पादाः छन्दायाश्च सच्छन्दा शोचे भैष्यम्यन्त्वा महानाम्नो रेवत्यो विश्वासा प्रभो पारे मैघे विद्युतो वाच शोचे भैष्यम्यन्त्वा
नार्यस्य पत्न्यो लोमभिजन्वन्तमनीषया देवानां पत्न्यो दिशस्वोचभिर्गम्यन्त्वा रजता हरेण शेषा युजो युज्यन्ते कर्मभिः अश्वस्य वाजिनस्त्वचिसीमा शम्यन्ते उदिदङ्गयवामन्तो यवञ्चिद्यथा दान्त्यनुपूर्वं वियोय इह एषां कृणुहि भोजनानि य बर्हिषो नमा उक्तिर्न जग्मुः कस्त्वाच्छादिकस्त्वाविषाद्दिकस्ते गात्राणि शम्यते कौते शमिता कविः ऋतवस्तरदुद्धा पर्वा शमितारो विशासतो संवत्सरस्य तेजसा समेभिष्टम्यं दत्त्वा अर्धमासाः पराग्नेषिते मासा आच्छन्दो शम्यन्तः अहोरात्राणि मरुतो विलिष्टज्ञसोदयन्तु ते देव्या अध्वर्यवस्त्वाच्छन्दो विचशासतो रात्राणि पर्वशस्ते शिमा अकृण्वन्तो शम्यन्ते योस्ते पृथिव्यन्तरिक्षं वायुच्छिद्रं प्रणातु ते सूर्यस्ते नक्षत्रे सह लोकं कृणोतु साधुया शन्ते परेभ्यो गात्रेभ्यः समस्तवारेभ्यः समस्तभ्यो मध्यभ्यः संवस्तु तं वै तव तस्वेदेकाके चारदेकवस्वेज्जायते पुनः यज्ञस्वेद्भिमस्य भेषजं किं वावपानं महत् सूर्याय डाके चारति चन्द्रमा जायते पुनः अग्निर्मस्य भेषजं भूमेरावपानं महत् किज्ञस्वित्सूर्या समञ्जोतिः किज्ञसामुद्रसामग्नसराः किज्ञस्वः पृथिव्यै करवर्षे यः कस्य मात्रा न वेद्यते ब्रह्मसूर्या समञ्जोतिर्द्यौ समुद्रसामग्नसराः इन्द्रः पृथिव्यै वर्षे यान्त्वस्त्वमात्रा न वेद्यते पृच्छामि त्वाचितये देवसखयदि त्वमत्र मनसा जगन्था तेषु विष्णुस्त्रिषु पदेस्त्वेष्टस्तेषु विश्वं भुवनमाविवेशा अभितेषु त्रिषु पदेष्वस्मि येषु विश्वं भुवनमाविवेश सद्यः पर्येम्य पृथिवीमुदद्यामे केनाङ्गेन दिवो अस्य पृष्ठं येष्वन्तः पुरुष आविवेशकान्यन्तः पुरुषे अर्पितानि एतद्ब्रह्मन्मुपबर्हामसि त्वा किज्ञस्विन्नः प्रतिवोचास्यत्र पञ्चस्वन्तः पुरुष आविवेशतान्यन्तः पुरुषे अर्पितानि एतत्त्वात्र प्रतिमन्वानो अश्मिन मायया भवस्युत्तरो मत् आस्वेदासे पूर्वजत्यज्ञस्वेदासे बृहद्वयाः आस्वेदासेत् पिलपिलाकास्वेदासेत् पिशङ्गिला योरासेत् पूर्वजत्यरश्वा आसेत् बृहद्वयाः अवेरासेत् पिलपिलारात्रेरासेत् पिशङ्गिला काये मरे पिशङ्गिला कायेङ्कुर पिशङ्गिला हे मास्कन्दमर्षदिकये बन्धां विसर्पते
अजारेऽपि शङ्गिला श्वावित्कोरोऽपि शङ्गिला शश आस्कन्दमर्षच्च हि पन्थां विसर्पते कत्यस्य विष्ठा कत्यक्षराणि कति होमासः कतिधा समिद्धः यज्ञस्य त्वा विदधा पृच्छमत्र कति होता ऋतुषो यजन्ते शलस्य विष्ठा शतमक्षराण्यशीतिर्होमा समिधो तिस्रः यज्ञस्य विदधा प्रब्रवीमि सप्तहोता ऋतुषो यजन्ते ओ अस्य वेदभुवनस्य नाभिङ्गोऽद्या वा पृथिवी अन्तरिक्षम् अस्वर्यस्य वेद बृहतो जनित्रं को वेद चन्द्रमा संयतो जाः वेदाहमस्य भुवनस्य नाभिं वेदद्या वा पृथिवी अन्तरिक्षं वेदसूर्यस्य बृहतो जनित्रमथो वेद चन्द्रमा संयतो जाः पृच्छामि त्वा परमन्तं पृथिव्या पृच्छामि यत्र भुवनस्य नाभिः पृच्छामि त्वा वृष्मा अश्वस्य रेतः पृच्छामि वाचः परमं व्योमा इयं वेदः परो अन्तः पृथिव्या अयं यज्ञो भुवनस्य नाभिः अयज्ञ सोमो वृष्णो अश्वस्य रेतो ब्रह्मायं वाचः परमं व्योमा शुभो स्वयंभो प्रथमोऽन्तर्माहत्यार्णवे दधेह गर्भमृत्युयं यतो जातः प्रजापतिः होदायक्षत्प्रजापतिज्ञ सोमस्य महिम्नः तुषतां पिबातु सोमग्नहोदर्यजा प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वारूपाणि परिता बभूव मत्तन्नो अस्त्वभयज्ञस्याम पतायोरयेणो अश्वस्तो परो गो मृगस्त प्राजापत्या कृष्णग्रेव आग्नेयोरराटे पुरस्तात् सारस्वते मे शधस्ताद्धन्वः आश्विना अधोरामो बाह्वो सोमाभोष्णश्यामो नाभ्याग्सौर्ययामो श्वेतश्च कृष्णश्च पार्श्वयोः पार्श्वौलो मधुसग्धौ सज्जोर्वायव्यश्वेतः पुच्छ इन्द्राय स्वभस्याय वेहद्वेक्ष्णवो वामनः रोहितो धूम्ररोहितः कर्कन्धो रोहितस्ते सौम्या बभ्रुरारुणबभ्रशुका बभ्रुस्ते वारुणाः क्षतिरन्ध्रोऽन्यतः क्षतिरन्ध्रस्समन्तक्षतिरन्ध्रस्ते सावित्रा क्षतिबाहुरन्यतः क्षतिबाहुः समन्तक्षतिबाहुस्ते बृहस्पत्याः प्रषदे क्षुद्रप्रषदे स्थूलप्रषदे तामेत्र वरुण्याः शुद्धवाल सर्वशुद्धवालो मणिवालस्त आश्विनाः श्वेतश्चेताक्ष्यो रुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णायामाः अवलिप्ता रौद्रानभो रूपाः पार्जन्याः पृष्ठस्य पश्चेन पृष्णेरोर्ध्वपृष्णस्ते मारुताः फल्गोल्लोहितोर्नेपालक्षेताः सारस्वत्याः क्लेहाकर्णशुण्ठाकर्णाभ्यालोहकर्णस्ते वाष्ट्राः कृष्णग्रेव श्रुतिकक्षोऽञ्जसग्धस्त ऐन्द्राग्नाः
कृष्णाञ्जरल्पाञ्जर्महाञ्जस्तवोषस्याः शिल्पा वैश्वदेव्यो रोहिण्यस्त्र्यवायो वाच विज्ञाता अदित्यै सरोबाधात्रवत्ततर्यो देवानां पत्नेभ्यः कृष्णग्रेवा आग्नेयाशेद्यब्रभोमसो नागरोहित रुद्राणां श्वेता अवघोकिन आदित्यानां नभो रूपापार्जन्याः कृष्णावाहारुणा प्रश्नाय मारुता कायास्तु पराः अग्नयने गवते प्रथमजानालभते मरुद्भ्यः सान्दपनेभ्यः सवात्यान् मरुद्भ्यो गृहमेदिभ्यो बष्केहोन् मरुद्भ्यः क्रीलेभ्यः सृष्टान् मरुद्भ्यः स्वतःवद्भ्योऽनुसृष्टान् उक्ता सञ्चरा एता ऐन्द्राग्नाः प्राशङ्गामाहेन्द्राबाहुरूपा वैश्वकर्मणाः धूम्राबभ्रुणे काशापितॄणाग् सोमावतां बभ्रवो धूम्रणे काशापितॄणां बर्हिषदा कृष्णग्रेवा आग्नेयाशेदिभ्रभोमसो नागरोहित रुद्राणां श्वेता अवरोगिण आदित्यानां नभो रूपाः पार्जन्याः उन्नतर्षभो वा मनस्त ऐन्द्रा वैष्णवा उन्नतशेति बाहु शेति पृष्ठस्त ऐन्द्रा बार्हस्पत्याः शुकारूपा वाजिना कल्माषा अग्निमारुता श्यामाः शुकारूपा पाजिना कल्माषा अग्निमारुता श्यामा पौष्णाः एता ऐन्द्राग्नां त्वेरूपा अग्ने सोमेया वामना नड्वाः आग्ना वैष्णवाः वशामैत्रावरुण्यान्यतायन्यो मैत्रियाः कृष्णग्रेवा आग्नेया बभ्रवः सौम्या श्वेता वायव्या अविज्ञाता अदित्यै सरोबाधात्रवत्सतर्यो देवानां पत्नेभ्यः कृष्णा भौमा धूम्रा आन्तरिक्षा बृहन्तो दिव्याः शबला वैद्युता सिद्धमास्तारकाः धूम्रान् वासन्ताया लभते श्वेतान् ग्रेष्माय कृष्णान् वर्षाभ्यो ऋणान् छरदे पृषतो हेमन्ताय पिशङ्गान् शिशिराय त्र्यवायो गायत्र्यै पञ्चावयस्त्रष्टुभेदित्यवाहो जगत्यै त्रिवत्सा अनुष्टुभे तुर्यवाह उष्णिः पाष्ठवाहो विराज उक्षाणो बृहत्यार्षभ ककुभे अनड्वाह पङ्क्तेभ्यनवोति छन्दसे कृष्णग्रीवा आग्नेया बभ्रवः सौम्या उपध्वस्ता सावित्रावत्सधर्यः सारस्वत्यः श्यामा पौष्णाः कृष्णायो मारुता बाहुरूपा वैश्वकर्मणाः कृष्णायो मारुता बाहुरूपा वैश्वदेवा वशाद्या वा पृथिवीयाः उक्ता सञ्चरा एता ऐन्द्राग्नाः
कृष्णावारुणाः पृष्णायो मारुता कायास्तो पराः अग्नयने गवते प्रथमजानालभते मरुद्भ्यः सान्तवनेभ्यः सभात्यान् मरुद्भ्यो गृहमेदेभ्यो बष्टेहोन् मरुद्भ्यः क्रीलेभ्यः सृष्टान् मरुद्भ्यः स्वतावद्भ्यो न सृष्टान् उक्ताः सञ्चरा एता ऐन्द्राग्नाः कृष्णावारुणाः पृष्णायो मारुताः कायास्तो पराः अग्नयने गवते प्रथमजानालभते मरुद्भ्यः सान्तवनेभ्यः सभात्यान् मरुद्भ्यो गृहमेदेभ्यो बष्केहोन् मरुद्भ्यः क्रीलेभ्यः सृष्टान् मरुद्भ्यः स्वतावद्भ्यो न सृष्टान् उक्ताः सञ्चरा यदा ऐन्द्राग्नाः प्राशुङ्गामाहेन्द्राबाहुरूपा वैश्वकर्मणाः धूम्राबभ्रुणे काशापितॄणाग्नसोमावतां बभ्रवो धूम्रणे काशापितॄणां बर्हिषदाः कृष्णाबभ्रुणे काशापितॄणामग्निष्वात्तानां कृष्ण प्रशन्तस्त्रय्यम्बकाः उक्ताः सञ्चरा यथाः शुनासिरियाः श्वेता वायव्याः श्वेताः सौर्याः कासन्ताय कपिञ्जलानालभते ग्रीष्माय कलवेङ्कान् वर्षाभ्यस्तित्तिरेन् शरदे वर्तिकाः हेमन्ताय ककारान् शिशिराय विककरान् समुद्राय शिशुमारानालभते पर्जन्याय मण्डोकानद्यो मत्स्यान् मित्राय कुलेपयान् वरुणाय नाक्रान् सोमाय हग्सानालभते वायवे बलाका इन्द्राग्निभ्यः कृञ्चान् मित्राय मद्गोन् वरुणाय चक्रवाकान् अग्नये कुटरोर्नालभते वनस्पतिभ्यः उलोकानग्ने सोमाभ्यः चाषान् अश्वेभ्यः मयूरान् मित्रावरुणाभ्यां कपोतान् सोमाय लबानालभते त्वट्रे कौलिकान् घोषादेर्देवानां पत्नीभ्यः कुलिका देवजामेभ्योऽग्नये गृहपादये पारुष्णान् अह्ने पारावदानालभते रात्र्ये से चापोराहोरात्रयोः सन्धिभ्यो जतोः मासेभ्यो दात्यौहान् संवत्सराय महतः स्वपर्णान् भूम्या आघो नालभतेऽन्तरिक्षाय पाङ्क्त्रान् दिवेकशान् दिग्भ्यो न कुलान् बभ्रूगानवान्तरदिशाभ्यः पशुभ्यरिष्ट्यानालभते रुद्रेभ्योऽरुरोणादित्येभ्योऽन्यङ्कोन् विश्वेभ्यो देवेभ्यः प्रशतान् साध्वेभ्यः कुलुङ्गोन् ईशानाय परस्वतालभते मित्राय गौरान् वरुणाय महेशान् बृहस्पतये गवयाग्स्त्वष्ट्र उष्ट्रान् प्रजापतये पुरुषान् हस्तिनालभते वाचे प्लुषेन् चक्षुषे मशकान् श्रोत्राय भृङ्गाः प्रजापतये च वायवे जगो मृगो वरुणायारण्यो मेषो यमाय कृष्णो मनुष्यराजाय मर्कटाः शार्दूलाय रोहिद्रेषभाय गवये क्षप्रश्चेनाय
वर्ते गानीलङ्गोऽकृमे समुद्राय शिशुमारो हिमवद हस्ते मयोः प्राजापत्य उलोहलक्ष्णो वृषदग्नशस्ते धात्र दिशाङ्कङ्कोधुङ्क्षाग्नये कलवङ्को लोहिताः पुष्करसादस्ते त्वाष्ट्रावाच कृञ्चाः सोमाय कुलुङ्गारण्यो जोनकुलशघाते पोष्टाक्रोष्ट मायोरिन्द्रस्य गौरमृगः पिद्वाण्यङ्कुकटस्थेनो मध्ये प्रतिश्रुत्काये चक्रभागः सौरे बलाकाशार्गश्रजयशयाण्डकस्ते मैत्र सरस्वत्ये शार्यः पुरुषवाग् स्वाविद्भौमे शार्दूलवृकः प्रदाकुस्ते मन्यवे सरस्वते शुकः पुरुषवाग् सुपर्णः पार्जन्य आतर्वाहसो दर्वे दाते वायवे बृहस्पतय वाचस्पतय पैङ्गराजो लज आन्तरिक्षः प्लवो मद्योर्मत्स्यस्तेन दीपतये या वा पृथिवी यः कूर्मः पुरुषमृगश्चन्द्रमासो गोधा कालगादार्वाघाटस्ते वनस्पतेनाङ्ग्रघवाकुः सावित्रोऽग्निसोवातस्य नाक्रोमकरकुलेपयस्ते गोपारस्य हृयैशल्याकः येन्नो मण्डो गोमोषे गादित्यरस्ते सर्पाणां लोपाश आश्विनकृष्णो राध्ये दक्षाजतसोषिले गात एतरजनानाञ्जः गावैष्णवे अन्यपापोर्धमाशानामृष्यो मयोरस्वपर्णस्य गन्धर्वाणामपामुद्रमाशाङ्कश्यपाः रोहित्वं वृणाचे गोलत्ते गाते अप्सरसामृत्यवेशितः वर्षाहर्तो नाम भक्तशो मान्थालस्य पितॄणां बलाय जगरोमसोनां कपिञ्जलः कपोत उलोः कशस्ते नररत्यै वरुणायारण्यो मेघः श्रुत्र आदित्यानामुष्ट्वघृणे वान्वार्धेन सत्ते अत्या अरण्याय ఓం నమో భగవతే వెంకటేశాయ. శ్రీవేంకటాచలాధీశం శ్రియాధ్యాసితవక్షసం శ్రితచేతనమందారం శ్రీనివాసమహం భజే. ఆశ్రిత జనవత్సలుడై మహానుభావుడు సమస్తమైన భక్తుల హృదయాలకు ఆనందాన్ని కలిగిస్తూ అద్భుతమైనటువంటి స్వరూపంతో ప్రకాశించేటువంటి ఆ సప్తగిరి సుందర సార్వభౌముడు అదిగో తన పాదాల చెంత సాక్షాత్తు అమ్మవారి స్వరూపమైనటువంటి మాంగళ్యాన్ని కైంకర్యపరులు చక్కగా ప్రతిష్ఠించి పాంచరాత్ర ఆగమ విధానాన్ని అనుసరించి అమ్మవారి యొక్క స్వరూపాన్ని మాంగళ్య రూపంలో చక్కగా అర్చించారు. పద్మిని పద్మహస్తే పద్మాలయే పద్మదళాయతాక్షి అని అందమైనటువంటి విశాలమైన తామరరేకుల వంటి కన్నులు కలిగినటువంటి అమ్మవారు మాతృవాత్సల్యంతో ప్రపంచాన్ని చక్కగా అనుగ్రహించేటువంటి ఆ దివ్యమూర్తి అదిగో చక్కగా పూజలు అందుకున్నారు. మాంగళ్య పూజను స్వీకరించి అదిగో స్వామివారి యొక్క ఆజ్ఞానుసారం వారి పాదాల దగ్గర చక్కగా తాను స్థానాన్ని పొందినటువంటి ఆ దివ్యమూర్తి మంత్రనాయికగా మంత్రముగ్ధగా అదిగో అన్ని విధాలైనటువంటి అర్ఘ్యపాత్ర విశేషం నుంచి అందుకునేటువంటి అర్ఘ్యము ఆచమనీయము మొదలైనటువంటి ఆ ఉపచార సేవా విశేషాలను భక్తితో కూడినటువంటి ఆ ఉపచారాన్ని భక్త్యుపచారాన్ని
శక్తితో చేస్తున్నటువంటి ఆ శక్తి ఉపచారాన్ని స్వీకరించి స్వామివారి యొక్క సంకల్పానుసారం అదిగో వారి పాదాల దగ్గర చక్కగా ఘృత నీరాజనాన్ని అందుకున్నారు అమ్మవారు. మహాలక్ష్మి మాంగళ్య స్వరూపంతో స్వామివారు తమ యొక్క చక్కని కుడి చేతిని జాచి అదిగో మాంగళ్యం తంతునానేనా లోకరక్షణ హేతవే కంఠే బధ్నామి సుభగే సాజీవ శరదశతం అని చక్కగా వేదమంత్రపూర్వకంగా మాంగళ్య ధారణ చేస్తూ ఉన్నారు అమ్మవారికి. పద్మావతీ రమణ గోవింద గో. ప్రభానాభాన్ సంభాన్ జ్యోతిష్మాగ్నస్తేజస్వానాథమగ్నస్తపన్నమితపన్న జనో రోచమాన కోపణ శోభమాన కళ్యాణ.
लोकेभ्यः एव एनत् लोकेभ्यः प्रेति उक्षति क्रूरम् इव वै एतत् करोति यत् खनति अपहानीति नयति शान्त्यै पुरस्तात् प्रस्तरमिति प्रस्तरं गृह्णाति मुख्यम् एव एनं करोति इयन्तं गृह्णाति प्रजापतिनेति प्रजापतिना यज्ञमुखेनेति यज्ञमुखेन सम्मितमिति सम्मितं बर्हिः स्तृणाति प्रजा इति प्राजाः वै बर्हिः पृथिवी वेदिः प्रजा इति प्राजाः एव पृथिव्यां प्रतीति स्थापयति अनतिदृश्यमित्यनतिदृश्यं स्तृणाति प्रजयेति प्रजया एव एनं पशुभिरिति पशुभिः अनतिदृश्यमित्यनतिदृश्यं करोति उत्तरमित्युत्तरं बर्हिषः प्रस्तरमिति प्रस्तरं साधयति प्रजा इति प्राजाः वै बर्हिः यजमानः प्रस्तर इति प्रस्तरः यजमानम् एव अयजमानात् उत्तरमित्युत्तरं करोति तस्मात् यजमानः अयजमानात् उत्तर इत्युत्तरः अन्तः दधाति व्यावृत्य इति व्यावृत्यै अनक्ति हविष्कृतमिति हविः कृतम् एव एनं सुवर्गमिति सुवहागं लोकं गमयति त्रेधा अनक्ति त्रयः इमे लोकाः एभ्यः एव एनम् ओम संज्ञानं विज्ञानं प्रज्ञानं जानदभिजानत् संकल्पमानं प्रकल्पमानमुपकल्पमानमुपक्लुप्तं क्लुप्तं श्रेयो वसीय आयत् सम्भूतं भूतं पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा ओम महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा అలమేలు మంగ వచ్చెను అలమేలు మంగ ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగ వచ్చెను అలమేలు మంగ ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగ వచ్చెను అలమేలు మంగ ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగ వచ్చెను అలమేలు మంగ వచ్చెను అలమేలు మంగ చేది విటీలు పూని బంగారు చేది విటీలు పూని శృంగారవతులు వేవేలో రాగా బంగారు చేది విటీలు పూని శృంగారవతులు వేవేలో రాగా రంగైన విల్జామరలు వీవా రంగైన విల్జామరలు వీవా మాంగల్యలీల సొంపగు జవరాలు మాంగల్యలీల సొంపగు జవరాలు వచ్చెను అలమేలు మంగ ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగ వచ్చెను అలమేలు మంగ
తేనియలులుకా చెంత చిలుకలు కలకల పలుకా పలుకుల తేనియలులుకా చెంత చిలుకలు కలకల పలుకా ప్రబల గెలుపు పావలు ముద్దు గులుక మీటి కలికి చూపుల మొనలు తడుకని చిలుక వచ్చెను అలమేలు మంగా ప్రబల గెలుపు పావలు ముద్దు గులుక మీటి కలికి చూపుల మొనలు తడుకని చిలుక వచ్చెను అలమేలు మంగా ఈ పచ్చల కడియాల పణతి చలంగా వచ్చెను అలమేలు మంగా రంభాది సతులెల్ల చేరి రంభాది సతుల